रहीम सिफत कर सुभान जी हमद अलाए अवल आखिर जंहिंजो पण हमेशा जिन मलाइक आदमी मिड़ई बेवकाए अञा कालोणे कालो अलाए चरके जी चाटाया अजल सुझे अकेल के आदण में तंद तवारा वेयो कतण वारियो हली सबताए ओ किन्याए आए काल लदियो अलाए आए केल दीजो अज सुबह कालूनी काल हो चरखे जी चाटा सुजे आतन में न कतंत सवारा वेयूं कतण वारियूं हली सब बहताए के काल में वो लदियूं अला के सुभा लदींदा कहीं कतारों अलंगोला वही हिनवाताया वञे सबको हलियो करे को न डटाए अॾे अॾे अछॾे विया कंहिं महलियो महला ताए वञी रहंदड़ रंज में तुंहिंजा साकिल जा किनी कती छॾे के छॾे चेट हलिया ओ हारी म्याए मुंहिंजेरी हलंदा अलाए छॾे खेत खराए के मुंहिंजेरी हलियाला छॾे खेत खरा किन कती छॾी के चेट छॾींदा हिक ठपी है बद घणी थींदी नेठ निभा जित जहान सारो हली माणी दोद मज़ा उत वेठो वो कंदे हाय रहा समर सवा पंहिंजे पुछंदई कीन मूरा है असुरन म्या ओ समझे छो न भोरा ला बेखबरा मुताबे अलबी करीम जे दे तरकत तू दुनिया में अला करीम जे दे तरकत तू दुनिया माल ॾिसो मौज़ू करे तुझे हिरस मंझ हवाए याद कर ते अकबर के जा सोड़ी
तुझी आए विड़े थी वायदा करे रखियो तो बताए सारे खणज सिक माए तो सो ते लाए हुज पालंदी काल काल का ज़ुरियत ज़बान आहे नका डाप हले अॾा ढाई नका कूड़ जी अजाए नका वेत वॾीअ जो नकाई रुसवताए असल में आए अमल पंहिंजा मंदा थींदे बचाए अमल पंहिंजा वॾा थींदे बचा पोखे पहिरियाई लुणंदे वरी सात इत्फावत न थिए मटिजी बेन मिसदा लेकी बजाने ठतई अजराए की न अदा ये गाल ना ओ गुणवारी तू ही सान हण जा अला पोक पोखींदे पेरही पो वरी लुणंदे साम्या जरो अदर तफावत न थिए मटजे अबे मिसलाए लो कर चा कर तुंहिंजाए रहंदा हिते असंगती साथी भाई कतल गुनाहनि में ॿुधल बंदो आहे सचो थियण साहिब खे ॾे सभु कंहिंखे असलाए मरईअ मल महमूद खे तातर ॾोहन आहे जो सलवात हज़रत नबी अकरम ते लखे लखई दुरूद ओ मोहम्मद मीर जा पढ़न कलम बोल मजा